बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, वेलकम टू होम बायोलॉजी क्लास एट साइंस से। क्लास एट पर साइंस की यो टॉपिक थे लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास। पति के उठा के इस्तेमाल शो है थे लॉ। लॉ असल की यो सादा लफ्ज दे दमुंग वायु कानून था हो पा केमिस्ट्री की दे मतलब सरे। क्लास एट साइंस की द कम टॉपिक ची दे द केमिस्ट्री दे। पर इसका यो साइंटिस्ट है आगा यो मसले बानी हलकोल दपारा द मसरी हलकोल दपारा दे ऑब्जर्वेशन गई। ऑब्जर्वेशन दादे चि देख पल पाइप सिंस चिदी अगर इस्तेमाल दे द मसले हलकोलो कोशिश गई या दागे मसले हलकोल दपारा दे मुख्तलिफ किस्म तजुर्बात गई। नो ददगी ऑब्जर्वेशन और ददगी तजुर्बात नबाद दसरा ये व नतीजा रशी दे दागे मसले हल चि दे खलक तो वही। बिया नोर साइंटिस्ट ही पाग खबर बनी अगवी खपल रिसर्च कई द ओनली साइंटिस्ट द गलत साबित कोल कोशिश कई। चेरा साइंटिस्ट कम खबर कर ला दागे दागा ची कम एक्सपेरिमेंट कर ले आगा दोबारा कई दागा द गलत साबित होल कोशिश कई या द चल कई ची आए दे साइंटिस्ट ची कम खबर कर ला द सही दो का गलत है। जो पर साइंटिस्ट दे मसले पबारे की मुंग तो खबर उकड़ा और द डेर वक्त पूरे द दे साइंटिस्ट द खबर पातिशवा द गलत साबित न शुआ और खलक द खबर रिसर्च द पारा ददग साइंटिस्ट द पोह चिरे द इस्तेमाल ही कजी की ब्याम दी तो वायु ला द लॉ चिदा द बतासो बायोलॉजी को आए द बतासो केमिस्ट्री को आए द बतासो पर फिजिक्स के वाए हो ओलनी कम अल्लाह ची पेशी भी दा केमिस्ट्री की नागबा 1800 सदी की चिदा का पेशी हुआ और केमिस्ट्री की दा डटूल ना पहल लावा ची आगा पेशी हुआ। वस लॉ ऑफ कंजर्वेशन मतलब सर लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास। द मास मतलब दादे चिखला मुंगा योसू सिजुना देवबल सरा मेला वहू दागेन पर बदल की बल से जुड़ेगी। जमा मतलब दादे खल चिमुंग केमिकल रिएक्शन को पाए के मुंगा द्वा या द्री सिजुना देवबल सरा मेला वहू नागा पर बदल की मुंगला बल सिज रा गई। नो कंजर्वेशन मुंग दे तो वायु ची तगसिस पद इखबल जेबा निप्रोत पद की न एडिशन शिवे दे न पे किस कम शिवी दी खुद दे दा शक्ल चिरे द यो शकल न बल तो बदल शवे दे। नो दगे दमंग वायु कंजर्वेशन अव चिकला मुंग चिरे केमिकल रिएक्शन चिरे अगर की नेचुरली या मुंग चिरे सिंथेटिकली चिरे मुंगा प लेबॉरेटरी के मुंगा कौ यो केमिकल रिएक्शन नो बाकी मुंग यो सू सिजुन दे बल सर मिला हो अगर सू सिजुन चिदी नो दागे बखपल मासी नो आगा मास चिरे दब न खत्मीगी पदी के बन स एड की नो तदीप बार की यो अला चिरा आगा पेशी दा प केमिस्ट्री के नागे तो मुंगा सो आयो लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास। लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास डिफिनेशन चिकल मुंगा दा मुंग दा होई जे एटम आर नीदर क्रिएटेड नॉर लॉस्ट इन अ केमिकल रिएक्शन। चिकल यो केमिकल रिएक्शन की बाकी मुख्तलिफ किस्म एलिमेंट्स एटम्स दे बोल सर मिलावेगी नो बाकी बसी चल की बाकी पता चल की जे एटम्स आर नीदर क्रिएटेड नीदर टके बगैर अगल ले जे एटम ने चीनी अगर केमिकल रिएक्शन के मुंगले सने वेसिस न रखे और बदल के मुंगले ने वेसिस रखे खुद दी मतलब दान दे ची ददी सरा नवी एटम्स चीनी अगर एड की या मुंग वो च नॉर लॉस्ट और पदी की न सखम वाले चिरे अगर अजी इन केमिकल रिएक्शन पर केमिकल रिएक्शन की ये उन्हें एटम पर किन पैदा की न खत्म की खुद का एटम चिरे देव शक्ल न बल शक्ल चिरे बदलीगी द कम खबर चेता उस समय पुख्तों की उकड़ा नुद्रे तो वे लेकी कि ला ऑफ कंजर्वेशन ऑफ मास नु याद इसात बल द खबर कर ला चि टोटल मास ऑफ रिएक्टेंट्स एंड प्रोडक्ट्स इज कंजर्व्ड। जमुंग सर कम रिएक्टेंट्स थी कल ची जमुंग सर केमिकल रिएक्शन ची दे अगर की गई फॉर एग्जाम्पल सुधा ली कम हाइड्रोजन और ऑक्सीजन जमुंग सर मिलावी की जमुंग सर एच टू जोड़ाई नुपदी कि कम रिएक्टेंट थी नो टोटल मास ऑफ रिएक्टेंट ददी एटमुनो ददी रिएक्टेंट की सोनो मास थे एंड प्रोडक्ट्स और ब्याच ददी कम प्रोडक्ट्स जमुंग रखड़ी दी इज कंजर्व्ड पदी की कम वाले डेर वाले वगैरह दाना राजी कब देखो पर कब देखिए कम वाले डेर वाले राजी दबा केमिकल रिएक्शन न रहे लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास चीजें मुंगा आगे आदि तो चीजें नहीं शुरू ठीक शो नुवज लॉ ऑफ कंजर्वेशन मत उस तो हुई दब शॉर्ट क्वेश्चन की चीजें राजी क्लास एट साइंस के पर क्लास नाइन की चीजें दर अदलशी जोन से साइंटिस्ट हो फ्रेंच केमिस्ट हो अदानुमो एंटोनी लेवाइजर सर एंटोनी लेवाइजर ददनुमो और 1800 सदी की 1800 सदी की ददा लॉ चीदा आगा पेश करेगा ठीक शो वस दाल च कल पेश कला ददी मुंग डेर शे पैदी थी खुमा दे सलोर पैदी रगस्ती जिला ऑफ कंजर्वेशन मुंग दस पैदा था अवली जुमु सर अदा दे प्रेडिक्टिव पावर दा मुंग दखे प्रेडिक्टिव पावर जुमु सर अदा दे जे कम लॉ ऑफ कंजर्वेशन की कम रिएक्टेंट छिदे अगर मिलावी की मुंग दा पता लगी छिदा रिएक्टेंट में मिलावी की अमुंग लबदा कसिस छिदे अगर आके इन प्रेडिक्शन कई
دے تو ویلے کی پروڈکٹیو پاور بل زموږ سره بیسز اف سٹرایچومیټری چې دی هغه موږ ته ښیي. د دې مطلب دا دی سٹرایچومیټری اصل کې مونږه په کیمستري کې میجرمنټ وایو. مختلف قسم ریئکټنټ سي دي دا غي میجرمنټ کوو، د پروډکټ چې زموږ سره کوم دي دا غي میجرمنټ کوو. نو دغه ته چې دی سٹرایچومیټری چې دی هغه ویل کیږي. بل پکې مونږ ته دا وایي چې کیمیکل اکویشن بیلنسنګ، کله چې مونږ یو کیمیکل ریئکشن کیږي پاکي ریئکټنټ ملاویږي زموږ سره پروډکټ سره کوي، په لیفټ سایډ باندې او په رائټ سایډ باندې مونږ دا چل کوو چې دا کم ریئکټنټ او پروډکټ چې دا مونږ بیلنس کوو. نو دا چې کله مونږ بیلنس کوو دا کیمیکل ریئکشن، نو دا مونږ ته وایي چې دا کیمیکل اکویشن چې دی تاسو کو تب بیلنس کوو. بل مونږ ته دا وایي چې انډرسټینډینګ کیمیکل ریئکشن، مختلف قسم کیمیکل ریئکشن کیږي، په دې پسې مونږ وایي چې ڈسپلیسمنٹ ریئکشن دی، ڈی کمپوزیشن ریئکشن دی، سنتھیٹک ریئکشن دی. دا هغه ریئکشن په باره کې چې دی دا مونږ له نالج راکې او مونږ پچې دی پوهیږو. نو لا کنزرویشن که پرس کړه تاسو ته په میٹرک کی راضی یا په ایپ ایس سی کی راضی چې تاسو ته پته چې لا ستو یو پیریود ریپیټ کوم هغه ته کوي. لا مونږ دې ته وایو د یو مسلې حل کول دپاره سائنٹسٹ چې دی هغه کوشش کوي، د هغې دپاره د ابزرویشن کوي، خپل فائیو سینس چې دی هغه استعمالوي، د هغې نه یوه د ایکسپیریمنټ کې دی و چې د مسلې دی حل ته چې دی زه ورسم. نو چې کله د مسلې حل پیش کی او د چې د مسلې کوم حل پیش کړلی دا د ډېر وخت پورې وچلیږي، د سلو کالو پورې، د 200 کالو پورې. سائنٹسٹ راځي د چې کوم خبره کړله په دغه پوهه باندې ځان پوهه کوي یا کوشش کوي دا سائنٹسٹ چې دی غلط ثابت کوم، غلط ثابت نه کما، خو د دې مطلب دا چې د په خبره کې آیا کموالی شته که نه، چې هغه کمې ته زه اوباسم او زه خپله خبره مخې ته کمه. نو دا چې کله غلطه ثابت نه شي، څوک په کیسه ایډیشن اونې کی، نو دغه سائنٹسٹ چې کوم خبره کړله دغه ته مونږ وایو لا. په کیمستري کې یاد ساتئ، په کیمستري کې په 1800 کې د ټول نه اولنۍ لا چې کومه پیش شوې ده نو هغه زموږ سره لا آف کنزرویشن آف ماس ده. نو دا زموږ سره یو سائنٹسٹ و، انټونی لیوایزر چې دی هغه ورته ویلی کیږي، او دا مونږ ته دا وایي چې کم ریئکټنټ چې دي، کم پروډکټ چې دي، دا به زموږ سره ایکولی په دې کې باندې ایڈیشن کیږي، نو په کې چې دی ڈیلیشن کیږي، په پروډکټ کې مونږ له نوې سیس چې دی هغه راکوي. نو دا زما سره د لا آف کنزرویشن آف ماس چې دا د هغې ڈیفینیشن دی. په دې ډېر دي اولنۍ دا ده مونږ ته پروډکشن کوي چې کم ریئکٹنٹ ملاویږي مونږ به سره کوي، لکه زموږ چې هایڈروجن گیس ته اکسیجن گیس ته دوه زموږ سره ملاویږي د مال لیکوډ واټر راکوي. سٹرایچومیټری په کلاس په سیکنډ ایئر کیمستری آی تھنک چې دا ده د هغې پوسټ چپټر دی، فسٹ ایئر کې دا خو په سیکنډ ایئر کې دا. نو دا مونږ ته د میجرمنٹ په باره کې وایي سونه ریئکٹنٹ دي، سونه پروډکٹ دي. بل مونږ ته د کیمیکل اکویشن په باره کې وایي چې رائټ سایڈ ته لیفٹ سایڈ ته، یعنی کم ریئکٹنٹ چې دي هغه نه پروډکٹ چې دی مونږ له پکار دي. د هغې نه علاوه مونږ ته د کیمیکل ریئکشن په باره کې چې دی مونږ له پوهه راکوي، مونږ له نالج راکوي. که په دې پوه شوي نور ملګرو سره چې دی ضرور شیر کوي. په دې بس پسو تاسو ته بل ټاپک کوم چې هغه ټایپس آف کیمیکل ریئکشن دي. ما تاسو ته وایي چې پاکې ڈسپلیسمنٹ ریئکشن دی، پاکې سنتھیٹک ریئکشن دی، پاکې ڈیکمپوزیشن ریئکشن دی، پاکې ایڈیشن ریئکشن چې دی هغه دی. نو دغه ریئکشن چې کله تاسو ته وکړم نو د لا آف کنزرویشن ماس پکې تاسو ته پته ولګي. د دې نه مخکې مې یو ټاپک کړو بیلنسنګ آف کیمیکل ریئکشن یا بیلنسنګ آف کیمیکل اکویشن. په هغه بیلنسنګ که تاسو پوه شوي نو تاسو ته به دا پته لګي، کله چې لیفټ سایډ تاسو ریئکشن چې دی هغه بیلنس کوئ، رائټ سایډ چې دی هغه بیلنس کوئ، نو په هغه ځای کې دا لا چې دا د اپلای کیږي. نو اهم هم ده په پرس کلاس 9 کې دا یي په زړو کورسونو کې خدا وا. نو په شارټ کوشچن په تورم دا راتلی شي، کم لنګ کوشچن چې دی نو باقي د جوس په شکل چې دی راتلی شي، او کپرس په کلاس 8 کې راځي نو په کلاس 8 څنګه تاسو ته پته چې دا لنګ کوشچن په شکل چې دی راځي. ایم سی کیوز لپاره دا ټکی یاد ساتئ چې دا چا پیش کړی وا. بل خبره دا ده چې دا په کم کال کې چې دی پیش شوی وا، او دا سړی بایولوجیسټ او کمیسټ او فیزیسټ او د چی شو ٹھیک شو. نو دا خبرې چې دی یاد ساتئ، دا کمی خبرې چې دی دا پیدې چې دی دا تاسو په بوک کې نشته، دا تاسو ته چې دی ما ایکسترا پوینټ وي. نو امید کوم باندې تاسو پوه شئ، تاسو مې نور ملګرو سره چې دی هم شیر کوئ چاته چې دی سپیدا ورسی. تھینک یو ډیر مننه.